जय जोहार। वहाँ दे, सब झन फटफटी ले डरिस, अउ हम इही साइकिल में घूमत हन। कोन फटफटी ले हे? हैं? ए हमर भिखारी वाले गांव कोन फटफटी ले? अरे साले बाहर के आदमी हवे। जोड़ के 10 मिनट के व्लॉग बनाई। तो चलो, कइसे बे लोकेश? बने रहना। अभी? और वीडियो पसंद आए तो काकर कार हे रे? अबे मोरे कार हे। मोर बाई बोलिस हे कार ले ले, त ले डरे हंव। तो चलो, वहाँ दे, पेंटर भैया कार ले डरिस अपन बाई बर। त का होगे? पेंटर भैया कार ले डरिस। वहाँ दे, सब झन फटफटी ले डरिस, अउ हम इही साइकिल में घूमत हन। कोन फटफटी ले हे? हैं? ए हमर भिखारी वाले गांव कोन फटफटी ले? अरे साले बाहर के आदमी हवे। कइसे बे लोकेश? अभी? काकर कार हे रे? अबे मोरे कार हे। मोर बाई बोलिस हे कार ले ले, त ले डरे हंव। वहाँ दे, पेंटर भैया कार ले डरिस अपन बाई बर। त का होगे? पेंटर भैया कार ले डरिस अपन बाई बर। अरे त का होगे? पेंटर भैया कार ले डरिस। साले मरवा दिस रे, साले कुत्ता मार तो। जा बेटा, अब तोर बाई ल मना। अरे रुको, अरे रुक ना वो। सारा पेंटर पूरा घर ला बर्बाद कर दिस रे। कौन से बात होई? अब वो काकरो देखा सीखी नहीं करे जाए, समय समय में सब मिल जाथे, समझे? सही कहत हस जी। सही बात। काकरो देखा सीखी मत करे कर, ठीक है? हाँ, ले तो, अब मुँह से ले हाँस तो। यही चाहिए, यही चाहिए, यही चाहिए। अबे लोकेश। और अब का होगे बे? अबे मार्केट जाना है। काबर? अरे मोर बाई बोले हवय कि नौलखा हार लेना है करके, तो ले बर जाबो चल। अरे भैया अपन बाई बर नौलखिया हार लेथे। तो का होगे? भैया अपन बाई बर नौलखिया हार घलो लेथे। तो का होगे? भैया अपन बाई बर नौलखिया हार लेथे। सारा कुत्ता मोर घर ला बर्बाद करत हस। चल बे, मैं अकेला जात हंव। चल रे बॉडीगार्ड। Yes sir. हाँ, ये दे, इसने खुश रहे कर ना, दूसर के बात मत आए कर, सारा मन बहुत हरामी रहिथे। बे लोकेश। सारा, अब का होगे बे कुकुर? चल तो रे मार्केट जाबो। काबर? अरे बाई ह सीरियल देखहूं कि टीवी ले कहात हे, त टीवी ले जाबो। ओ दे टीवी। तहूं ले बर होही अब। नहीं लो। ओ दे, मैं मइके चले जाहूं। हाँ सर, आओ, आओ, आओ। का होगे सोमन? ए दे सर, इही हरे पेंटर। आज सार पकड़ में आइस रे पेंटर। ए सर, पकड़ा भाई से आज। ए सर, पीछे। का होगे सोमन? अरे, सारा गांव भर सट्टा खेलवावत रहिस ना, एकरे नाम से पुलिस वाला धरे बा एला। अब देखेस, ये सारा रंग रंग के कैसे लेवत रहिस हवय? सट्टा के पैसा ले ना। हाँ, अब देखबे, अपना गांव भर महूं सट्टा खेलाहूं अउ रंग रंग के लूहूं, फिर अइसने पुलिस ना मोला पकड़ के ले जाही जेल। नहीं जी, काबर जाबे ते जेल? अरे भौजी, आदमी ल दिखावा नहीं करना चाहिए, जतका दे भगवान ओतकी में खुश रहना चाहिए। ए अड़ही कहाँ समझ में आही रे, मत समझा एला। अरे लोकेश भाई बचा रे। ते चुप बे। करे डारे दीवाना ते मोला, करे डारे। ए जी सुन ना। हाँ, का होगे बता? जा ना पैसा लेके आबे। पैसा? हाँ। काबर? हाँ, ये राशन चाउर ला ना, उहें दुकान में रख देबे अउ पैसा ले लाबे। चाउर ला उहाँ काबर रखूं? अब हम ना राशन चाउर नइ खान, बड़े बड़े लगथे ना सोमन। अच्छा। अच्छा। हाँ, अउ बाकी सब गांव के मन भी ना चावल ला उहें रख देथे अउ पैसा लाथे, अउ वो पैसा के ना HMT चावल खाथे। HMT चावल? हाँ। अच्छा, अब ये बता, अपन मइके में का खात रहे? राशन वाला चाउर। हाँ, अभी भी ना उहिच ला खा, चल भाग। वाह, हम नहीं खान। हाँ, चल नहीं, उहिल खा, चल जा। वाह। हव यार भैया, सब झन गांव में HMT चाउर खावत हे अउ हमी मन बस सरकारी चाउर खात हन। ऐसे का? त का? चल ठीक हे रे, ले आत हूँ, ला दे राशन कार्ड ला। Thank you जी। ए ले। हाँ, ज्यादा उड़ मत, चल जा, लात हूँ। थंकू थंकू करत हस। ये मन का चोचला पर समझे नहीं आए। पहले आ तो जान दे, अब तो HMT चावल खाबो। भौजी, भौजी, भौजी। का होगे सुमन? चल तो भैया ऊपर नजर रखबो। काबर? जानत तो हस, पैसा के बात कैसे करथे ओहा? नहीं सुमन, तोर भैया सुधर गे हे। अरे फिर भी चल रे भैया। ठीक है, चल। चल, चल, चल तो। देखे, बोले रहेंव ना भौजी, नहीं आय करके, गे ओहा। दारू लेके। नहीं सोमन, आही ओहा, सुधर गे हे। बाप रे, इतना पैसा मिल गे, मैं 200-300 मिलाहूँ त नवा चाउर आ जाही। ओ देख, बोले रहेंव ना सोमन, आ गे। अबे भारी पैसा रखेस रे। हाँ बे, राशन चाउर के पैसा हे। तुमन ले खाथव रे? हाँ बे, अब से हमू मन ले खाबो। अबे ते कइसे आजकल एकदम सुस्त सुस्त टाइप के लगथस? सुस्त लगथों? तबे। नहीं पता रे, कइसे सुस्त दिखत हों तेन ह। अबे बहुत दिन हो गे, पेग वेग मारे नहीं हस, उही नाम से हरे। अइसे का? हाँ। पिलात हस का रे? एक पैसा रखेस का रे, एकरे पी लेथन ना। अबे, एकर बारे में सोचबे भी मत, नवा चाउर लूँ मैं। घर का पैसा हे का रे, एकर पी लेथन ना। चल बे, मोर दिमाग ला मत भटका साले, एकदम अभी कॉन्सेंट्रेट करत हों। चल भाग ओती ले चल। सोमन, देखबे, वो जइसे ही आही ना, पैसा ला मैं धरेच लेहूँ। हाँ, धरेच लेबे भौजी। देख ले भाई, भौजी के हाथ में पैसा गिस ना, तो आज के पीना फिर गया। चल बे, साले मोर ध्यान ला मत भटका, चल भाग यहाँ से। सोच ले भाई, पहुँचने वाला हे रे। नहीं पिलाओं बोले हूँ ना रे। वो तो भौजी खड़े थे रे भाई, अभी भी सोच ले रे। अरे यार, चल साले एकला। मोर मोबाइल। अंत में जीत गए वो। चुप हो जा ना जी। मोर मोबाइल। चुप हो जा ना। हाँ, नहीं। मोबाइल वाले। What happened, stupid the man? एकर मोबाइल बिगड़ गे ना, तो फरर फरर रोथे। अरे, इसको तो चूड़ी पहन लेना चाहिए, क्राई कर रहा है। तोर मोबाइल बिगड़तिस ना तो जानते। चुप, विथ चल मेरे साथ। कहाँ? ये सरहा मोबाइल के बदले नया मोबाइल दिलाऊंगा। हाँ। हाँ? एकर ऊपर भरोसा नहीं मोला, मैं नहीं जाऊँ एकर साथ। अबे चल मेरे साथ। अरे यार। चल, यही है पूजा मोबाइल, यही तुम्हारा सड़ा मोबाइल दे देना और नया मोबाइल ले लेना। अच्छा, मिल जाही? हाँ, बिल्कुल, बिल्कुल मिल जाएगा। हिंदी इंग्लिश बोल बोल के। जय जोहार my friend. अरे जय जोहार बाबा, अब बता गा। अरे ये मेरा दामाद है, इसका मोबाइल भच्च हो गया है, इसका मोबाइल रख करके दूसरे मोबाइल दे दो। अरे भच्च मोबाइल का बाबा, अगर टूटे फूटे कबाड़ी कीपैड कोई सा भी मोबाइल लाहू ना, तो यहाँ बदल के आप मन नया मोबाइल ले सकत हो। ऐसे का? हाँ। Thank you बाबूजी। माय प्लेजर दामाद। अरे बाबा, अउ सुनो अभी, अगर तुमन ला आईफोन के कोई से भी मॉडल लेना है ना, तो 2000 तक के डाउन पेमेंट में ले सकत हो। Look at offer. हाँ, देखत हे, देखत हे। अभी अउ ऑफर सुनाओं। हाँ, अगर तुमन ला अंते मोबाइल चाहिए, तो 80, 90, 100 रुपया पर डे के ईएमआई के हिसाब से आप मन ला मोबाइल मिल जाही। वाह, I love you यार दुकान वाले। I love you to बाबा। और हमारे पास ना एक ठो अउ ऑफर है, अगर तुमन इहाँ मोबाइल लेहू नहीं, तो ओकर साथ में तुमन ला ट्रॉली बैग, स्पीकर, इंडक्शन चूल्हा और गिफ्ट हैम्पर भी मिलही। देखा माय स्टूपिड दामाद। हाँ, देखे बाबूजी, देखे। हाँ, तो कौन सा मोबाइल दो जी, बता। हाँ, एला रख ले, अब मोला ना वीवो X300 FE mobile दे दे। हाँ, लात। ये भी अपने के मोबाइल। बाबूजी, मोबाइल। हाँ, चल, मैं आ रहा हूँ। हाँ। ले जा। मैं जाऊँ? हाँ। जल्दी आबे ना। हाँ, हाँ। वाह बाबू, नवा मोबाइल। हाँ, देखो, दिला दिया ना इसको मोबाइल। हाँ। बाबू, लेकिन ये पैसा कहाँ लाहस गो? तेरे को मोबाइल भी दिला दिया और देख मेरा दिमाग, दुकान में प्रमोशन भी करा दिया और मैं वहाँ से पैसा भी ले आया। देखे एला, चल ला, मोर पैसा ला। काहे, मैं प्रमोशन कराया हूँ, मेरा पैसा है ये। देखे तोर बाबू के चाल ला। का चाल जी, बढ़िया तो करिस हे, तोला मोबाइल दिला दिस अउ अपन प्रमोशन करके पैसा घलोक पा लिस। अच्छा, त मैं गलत हों ना? हाँ, ते गलत। गलत हों भी कहा था। ते मोला बिहाव काबर नहीं कर पास? अरे, मैं कतना घाव बोला वो, मोर घर वाला मन नहीं माने, मैं नहीं कर पाओं बिहाव। हाँ, समझ गया मैं। हाँ, मोर असन छेना बनवइया ला कहाँ तोर दाई ददा पसंद करही? ऊपर से हमन दहेज भी नहीं दे पान, तेकरे सेती है ना? अरे, अइसने बात नहीं है ना वो। तो कइसे बात हे बता? रहा, मैं बाहिर डहर करके आथों, फिर बताओं। चल रे, चल। ए सोमन, एती आ। ते बता, का बात हे? हाँ, हाँ, बतावत हूँ। हाँ। अरे नहीं, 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 नहीं। सुन रे, सही बता, ये टुरा ह गोबरहिन टुरी से मिले बर गे रिहिस कि नहीं गे रिहिस हे? नहीं गो, नहीं गे रिहिस हे, बेचारा तरिया पार में बइठे रिहिस हे। सही बोलत हस? हाँ। ठीक हे। अउ ते सुन रे, अगर वो गोबरहिन टुरी से मिले बर गेस, अउ कहीं मैं अगर देख डरेंव, त साला तोर मुसवा वाला भूंज दूहूँ। ठीक हे ना, भुंजाए वाला काम नहीं करन। चल रे। अबे का करूं भाई, वो बाबू टूरी साथ देखही ना, मोला मार डरही। अब बता, काबर बिहाव नहीं कर पास मोर ले? अरे, मैं कतना बार बोला हूँ, नहीं कर पाऊँ, मतलब नहीं कर पाऊँ। त काबर नहीं कर पास, तेला बता मोला। रुक, बाहर डाल आ तो फिर बताहूँ। रुक, रुक, ते बता, का बात हे तेला? रहा ना, महूँ आवत हों। फिर ऐसे करके भाग गे। अबे कुत्ता, तोला घर द्वार के कोई चिंता हे कि नहीं हे? अब का होगे गो? अबे पूरा दुनिया में युद्ध चलत हे, गैस सिलेंडर के किल्लत होगे हे। त का होगे? अबे गैस खतम होगे हे, खाना कामा बनाबो? चूल्हा में बना लेबो, अउ कामा बनाबो? छेना लकड़ी कहाँ लाबो? अरे गाँव वाले मन ले ले लेबो। अबे सारा गाँव वाले मन ना अपने पुरता रखत हे, बेचत नहीं अभी। अच्छा बाबू, एक आइडिया हे गो, अगर ते मानबे ना त सब चीज के जुगाड़ हो जाही। का आइडिया? चलो त। खुश रहो। हमर बिहाव बर तोर बाबू कइसे मान गे? अरे, तोर गोबर थापे के कला ल ना बहुत प्रभावित होइस हे। सही में? हाँ। हाँ। गोबर हे ना? हमर में दहेज दे बर तोला कुछु नहीं हे। अरे, तोर पास तोर छेना लकड़ी तो हे ना, उही बस चाहिए हमन ला। बस इतना ही? हाँ, अतने बस चाहिए। कइसे बाबू? हाँ, हाँ, जाओ रे, दहेज के छेना जल्दी जोरा। अरे स्टूपिड दमांद, कैसे नहीं भेजेगा मेरे बेटी को साड़ मनाने? नहीं भेजों मैं एला साड़ माने बर। वेट, वेट, अब मुझे दिखाना पड़ेगा मेरा रुद्र रूप। ये दादा रे। तो डर मत भैया, मैं हवों। अच्छा, ब्रूस ली को जानते हो रे तुम? नहीं। नहीं जानते हो? नहीं। दिखाऊं? बताओ। ये है ब्रूस ली। अरे दादा रे, भागो, भागो, बाबू मोला बचा। भाग रे बाप। ले ना जी, मोर पहली असाढ़ हे, मोला जान दे। वो, तोर बगैर मैं कइसे रह पाहूँ वो? कुछ दिन के तो बात हे ना जी। नहीं, तोर मुँह ले हंसई ल देखे बगैर मैं नहीं रह पाऊँ। वीडियो कॉल करहूँ, त मुँह ले हंसई देख लेबे। वीडियो कॉल में तोर आँख पूरा मुंदा जाथे। ले, त आहूँ त देख लेबे ना। अरे समझे कर ना वो, मैं नहीं भेज सकूँ तोला मइके। क्यों नहीं भेजेगा रे मइके? हैं? चल, चल। अगो, मोबाइल छोड़। अरे जो भी उखाड़ना है उखाड़ लेना। अरे छोड़ अगो। अरे जो उखाड़ना है उखाड़ लेना। अरे मैं तो जान दे, कुछ नहीं। रोक, रोक, रोक। वो कहाँ जात हस, रुक ना। चल, मैं भी अपने एरिया का दादा हूँ। ये फिद्दी फिद्दी लोग मेरे से लग रहे हैं। वो कहाँ जात हस वो? मत रो जी, जल्दी आ जाहूँ मैं। चल, तू भी इनका साथ दे रहे हो। खाली पैर जा। चप्पल तो नहीं पहने इनको। अरे चल, असने खुर्रा गोड़ चल। चले गे का रे, मइके चले गे का रे? जल्दी आ जाहूँ जी, मत रो। ए, चले गे रे। कइसे पलट गेस रे? एकदम खुश होवत हस। वाह, त खुश नहीं होबे रे, बाई मइके जाही त। फेर लेकिन अभी रोवत रहे हस। अबे, मैं एक्टिंग के साथ साथ ना राजनीति भी जानत हूँ। अच्छा। कइसे? अबे, मैं दूनों झन के आगू में ना रोवत रहे हूँ, ताकि मोर ससुर ला लगे कि ओकर बेटी ले कतना मया करथों मैं ह। अउ यहू जानत रहे हूँ कि कतनो बाई ला रोक ले मइके जाए से, हर बाई ह मइके जाएच के रहिथे। त एकर से का होही? बाई मइके चल दिस त? अबे, एकर से ना मोर रिश्ता भी मोर गियर में रही। अउ ए बम्पर भी। मेन यही कारण। हाँ, एकरे में नाटक। ए दीदी, मैं आ गया। आय? आय का? मैं आ गया। ते तो चले गे रेहेस ना, कइसे आ गेस? वाह, तोर अतना मया देख के मोर जाए के मन नहीं करिस जी। अरे, मया तो आ जात रहिथे पगली, जा ना, मैं कुछु नहीं कहूँ, जा। नहीं, मैं नहीं जाऊँ जी, ते दुखी हो जाबे। अरे नहीं हों दुखी, जा ते जा। उल्टा पड़ गए। नहीं, चक्कर। मैं नहीं जाऊँ। अरे जा कहात हों ना, जा, जा, जा। नहीं जाऊँ जी, चल अंदर। अरे जा कहात हों ना। लगिस नहीं ते अनजान आदमी हस। कतना बात कर रहे हों तोर ले। मोला तो सब जानथे। अच्छा, चल ठीक हे, वो आतेच होही। महीना भर ना सिर्फ मैसेज में ही बात होए, आज एकदम सामने गोठियाहूँ ओकर ले। जा। अच्छा, कहाँ ले आस ते? सामने मंदिर हे ना, उहें ले। बजरंगबली बने हे का? आ गेस ते यहाँ? अतना दिन ले आज जाके मिलेस? अब ले, अब मिलेस भी त कुछ बोलत नहीं हस। मैं बोल नहीं पाऊँ, एकरे सेती मिलत नहीं रहेंव। आज हिम्मत करे हंव। का? मैं तोला खोना नहीं चाहत रहेंव। त एला पहिली बताना रिहिस ना, मोर समय काबर बर्बाद करे हस? का होगे? अरे यार, वो गूंगी हे। बिचारी तोला अतना हिम्मत ले सच बोलिस हे, अउ ते ओला छोड़ के आ गेस। मोला झूठ बर्दाश्त नहीं। अभी वो तोर कंट्रोल में नहीं रहतिस ना, त ओकर 100 ठन झूठ भी माफ हो जातिस। का? जो चीज तोर कन चल के आहे ना, ओकर कदर कर। तोर बकवास मोला समझ में नहीं आथे। ठीक हे, गेम ला उल्टा कर देथन, तब समझबे तेहा। मतलब? अब ये गेम में ते गूंगा। मैं गूंगा? अइसने कर पाबे तेहा? मिही तो सब करथों पार्थ। का होगे? मैं बोल नहीं पाओं। कोई बात नहीं, मैं तोर आवाज बन जाहूँ। ते मोर साथ रहि डरबे? साथ रहे बर सिर्फ दिल मिलना चाहिए। का होइस? मैं सब समझ गेंव, मोर आवाज ला वापस दे। अभी तक ते यहीं बैठे हस? कहाँ चल दे रहेस ते हा? तोर बर पानी लाए बर गे रहेंव। मोला लगिस ते मोला नहीं समझबे। समझे तो महूँ नहीं रहेंव, लेकिन एक आदमी समझा दिस। कोन हा?